झिरक मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। लखा ॾिनो झिरकाई जी रिपोर्ट मुताबिक़ यूनियन काउंसिल सूंडा ऐं आसपास जे इलाइक़नि में मच्छरनि जो सख़्तो आज़ार। सूंडा ऐं आसपास जे ॻोठनि पारां DSO ऐं DC ठट्टो खे मच्छरमार स्प्रे कराइण जी अपील। उन मौक़े ते KCN जे अॻवाननि महमद अनीस हीलायो, इरशाद उमर गिंदरो, महमद इब्राहिम गिंदरो, ग़ुलाम नबी गिंदरो, अब्दुलरऊफ़ पालारी, अब्दुल गफ़ूर गिंदरो, साजिद अली गिंदरो, वक़ार अहमद हीलायो, जान मोहम्मद गिंदरो, रसूल बख्श गिंदरो ऐं ॿियनि चयो त असां DSO ठट्टो ऐं DC ठट्टो खे अपील था करियूं त मच्छरमार स्प्रे कराए मच्छरनि जे आज़ार खां जान छॾाई वञे। उन्हनि वधीक चयो त मच्छरनि जे आज़ार जे करे ॿार ॿुढा मलेरिया में मुब्तला थी रहिया आहिनि ऐं माल मवेशी चौपायो माल समेत पूरी अवाम सख़्त परेशान आहे। मच्छरनि जी कसरत सबबि निंडूं हराम थी चुकियूं आहिनि। उन्हनि ज़िलई इंतज़ामिया खे अपील कई त जल्द खां जल्द मच्छरमार स्प्रे कराए सूंडा, कींझर ऐं आसपास जे इलाइक़नि खे मच्छरनि जे आज़ार खां छुटकारो ॾियारियो वञे। नौशरो फिरोज रिपोर्ट जुल्फ़कार अली तगर। शहीद भुट्टो ज़िले नौशरो फिरोज पारां ज़िले सदर खालिद हुसैन खोसो, खालिद हुसैन चांडियो ख़ुसूसी मेहमान तौर सूबाई जनरल सेक्रेटरी रहीम बख्श खोसो, नवाब शाह डिवीज़न सदर नज़ीर अमन सोलंकी ऐं ॿियनि अॻवाननि नेशनल प्रेस क्लब अॻियां प्रियाकुमारी ऐं सिंध में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ एहतजाज कयो। उन मौक़े ते सूबाई अॻवान रहीम बख्श खोसो चयो त हिन मुल्क में इंसाफ़ नाले का शइ नाहे। इंसाफ़ घुरूं त कंहिंखां घुरूं, इंसाफ़ नाले का शइ नाहे। असांजो मुतालबो आहे त फ़ौरन प्रियाकुमारी खे आज़ादु कयो वञे ऐं सिंध मां धाड़ेल कल्चर ख़त्म करे माण्हुनि खे जीअण जो हक़ ॾिनो वञे। ज़िले सदर खालिद हुसैन खोसो चयो त प्रियाकुमारी खे ज़मीन खाई वई या आसमान ॻी वियो, को ॾस पतो नथो मिले। हुकुमराननि खे हाणे हुकूमत करण जो हक़ नाहे छो त ही अवाम जी तहफ़ुज़ ॾियण में मुकमल नाकाम आहिनि। उन मौक़े ते खालिद चांडियो डिवीज़न नवाब शाह जे सदर चयो त हाणे मुतालबनि जो दौर ख़त्म थी चुको आहे। मुतालबा कंहिं जे अॻियां कयूं, असां अवाम खे मुतालबो करियूं था त हाणे फ़ैसिला असांखे करणा पवंदा। उन करे अचो रस्तनि ते निकिरी सभु रोड रस्ता बंदि करे प्रियाकुमारी समेत सभु मसइला हल थी वेंदा। बाक़ी हुकुमराननि मां का बि इंसाफ़ जी का उम्मीद न रखियो। खैबर रिपोर्ट अज़ीज़ उल खैबर जी सिंध माज़ रियाज़ चांडियो जे ग्रुप पारां सिंध अंदर बदअमनी धाड़ेल राज ऐं प्रियाकुमारी जी आज़ादी लाइ खैबर क़ौमी शहरा ते धरणो हयो वियो। जीअं सिंध माज़ जे अॻवाननि परवेज़ अली चांडियो, मंठार अली चोलियाणी, मज़हर अली चांडियो, डॉक्टर ज़ाहिद अली कीरियो पारां खैबर क़ौमी शहरा ते धरणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो। अॻवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त उतर सिंध में धाड़ेलनि जो राज क़ाइमु आहे। हिंदू बिरादरीअ खे सिंध में घणो तंग करे प्रेशर ॾेई सिंध मां नेकाली ॾिनी पई वञे। हिन वक़्तु सिंध में धाड़ेल राज क़ाइमु आहे। हर रोज़ नौजवाननि वॾनि तोड़े मौसूम ॿारनि खे अगवा करे भुंग तलब कयो वञे थो। अगरि जेको भुंग नथो ॾेई सघे उन खे बेदर्दी सां तशद्दुद करे खेसि क़तल कयो वञे थो। मुज़ाहिरो कंदड़नि चयो त ही निज़ाम असांखे क़बूल न आहे। हिननि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान, चीफ ऑफ आर्मी ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कंदे चयो त सिंध मां बदअमनी धाड़ेल राज ऐं प्रियाकुमारी खे आज़ादु कयो वञे। अगरि प्रियाकुमारी खे आज़ादु न कयो वियो त इंशाअल्लाह वधीक ला अमल जोड़े पूरी सिंध जा रोड रस्ता ब्लॉक किया वेंदा। जेसीं ताईं सिंध मां धाड़ेल राज ऐं प्रियाकुमारी खे आज़ादु नथो कयो वञे तेसीं ताईं सिंध जा मुख़्तलिफ़ रोड रस्ता बंदि किया वेंदा। भान सईदाबाद रिपोर्ट मोहम्मद अली मेमण जी सिंध मां जे मरकज़ी चेयरमैन जे सॾ ते सिंध अंदर वधंदड़ बदअमनी धाड़ेल कल्चर ऐं मौसम प्रियाकुमारी जी आज़ादी लाइ जी सिंध मां रियाज़ ग्रुप जे मरकज़ी अॻवान अयाज़ अली सोलंकी ऐं SUP जे अली असगर शानी जी अॻवानी में शहर जे दुआ चौक खां एहतजाजी मुज़ाहिरो करे प्रेस क्लब भान सईदाबाद आॾो धरणो हयो। उन मौक़े ते मुज़ाहिरीन सख़्तु नारेबाज़ी कंदे मुतालबो कयो त सिंध अंदर को बि माण्हू महफ़ूज़ नाहे। सरियाम अगवा धाड़ा फुरू रोज़ जो मामूल बणियल आहिनि, पर रियासत सिंध, हुकुमरान सिंध, पुलिस ख़ामोशी जो रोज़ो रखी वेठी आहे जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। मुज़ाहिरीन मुतालबो कयो आहे त भान सईदाबाद शहर में चोरनि जो राज क़ाइमु आहे। हिक महीने अंदर 50 खां वधीक मोटरसाइकिलूं चोरियूं थियूं आहिनि। दुकाननि मां चोरियूं थियनि पयूं। सिंध जी पुलिस चोरनि जा साथारी बणियल आहिनि। जंहिं पुराणनि ऑफिसरनि खे पिणु हटाए पूरे सिंध जो अमन बहाल कयो वियो या गॾोगॾु चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ऐं चीफ ऑफ आर्मी स्टाफ नोटिस वठनि ऐं सिंध मां धाड़ेल कल्चर खे ख़त्म कराइनि। घोटकी डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद मलूक भुट्टो घोटकी जे अनवराबाद मोहल्ले जा सैयद पाण में विड़ी पिया केतिरा ई माण्हू ज़ख़्मियुनि खे तालका अस्पताल घोटकीअ जे एमरजेंसी वार्ड में दाख़िल कयो वियो आहे। ज़ख़्मियुनि में सैयद असगर अली शाह, एजाज़ शाह, फिदा शाह जो जिन सख़्तु ज़ख़्मी असगर शाह जो चवणु हो त घरेलू मसइले तां जवाबदार लियाकत शाह ऐं ॿियनि असां ते लठियुनि सां हमिलो करे असांखे ज़ख़्मी कयो आहे। असांजा पाण में रिश्ता बि थियल आहिनि। को अहिड़ो वॾो मसइलो बि न हो जो बुखार जी दवा जी ॻाल्हि हुई। उन नंढड़े ॻाल्हि ते ई असांखे रतो रत करे छॾियो अथनि। घोटकी ए सेक्शन पुलिस पारां रिपोर्ट दर्ज करे जांच कई पई वञे।